आ ली। के रहा, क्या बनाया बाबू? पाछे बताऊंगा, जा पहले किमे ओढ़न आढ़न कर ले, जाडा चढ़ रहा है, जा। ले। इब तो बता दो फिर के रहा? उड़े तो बाबू की पूरी सेवा होण लग रही है, वो पाडे आला पूरी सेवा करण लग रहा है। ठीक सै फिर, सेवा होण लग रही है तो अपना पैंडा छूट गया। मन्ने तेरी बात मान के है ना, तेरी बात मान के सारा नुकसान कर दिया। अर जब तेरी बात नहीं मानता ना मैं, तो आज मन्ने यो दिन देखणा कोनी पड़ता। अर एक तो वे बालक हो जिनका बाप कोनी होंदा, अर बाप खातर तरसदे हांडे हैं। एक मैं हूँ, मेरे बाप सै, लेकिन मैं मेरे बाप की सेवा कोनी कर रहा। वा सेवा बाबू की ना हो रही उड़े, वा 20 किल्ले की सेवा हो रही है। 20 किल्ले की सेवा? हाँ। किस तरह? वो बाबू ने थोड़ी ना संभाला है, बाबू ने तो लोक दिखावा संभाला है वो। वो तो किल्ला ने संभालण लग रहा है। किल्ला ने संभालण लग रहा है, मन्ने सही बता, मेरे समझ में कोनी आई। ना तो और भी तो थे आड़े कई बुड्ढे, उनने कोन ले गया? आज तूने पहली बार काम की बात कही है, आज मेरे भी समझ में आई है। हो सके यार, उसका यार बाप भी कोनी, वो फिर उसकी सेवा करण लग रहा है। अर फिर बेटा गया तो बेटा तो इस तरह बोल्या। अरे ये पाडे आले तहकीकात भी करते हांडी जा हैं, किसका के है। किसे ने नू बता दिया उसते 20 किल्ले हैं, अर किमे बाबू ने बता दिया उसते, वो जद करके उसकी सेवा करण लग रहा है। नहीं तो वो ताऊ रहा, उसने कोन ले गया, वो किसा भुंडा दुखी कर रखा है। बात तो तेरी ठीक सै, मेरे भी किमी किमी समझ में आण लगी। तो के करया जा? के करया जा, के ल्या बाबू ने। बाबू आया तो कोनी, के करूँ? राकेश है? हाँ संदीप। हाँ भाई। बैठ भाई, बैठ जा नारायण। बैठ गया? बैठ गए। तन्ने शर्म आवे है? के हो गया भाई? वो दिन तन्ने आदमी इकट्ठे करे, तन्ने कहा था मैं सेवा करूँ, नू करूँ, मन्ने बेरा था, आदमी में बोल्या कोनी, भाई की बेइज्जती हो जाएगी, नहीं मन्ने सारा बेरा तेरी रग रग का। सेवा क्यों कोन करी यार हमने, बता। सेवा तो करी है हमने। बेरा जिसी सेवा करी। तै करके जाया करता और सेवा। दोनों ताला मूंद के डगर के, यार ताऊ का दिक्कत होई रोवे। हम तो एंजॉय करा थे मेरे नारायण उड़े। कही थी बाबू ने ताला मूंद के चल जाओ। ताला मूंद के डगर जाओ। कही कोन थी उस दिन बाबू ने? अरे उसका छाती में दर्द होया। अरे नारायण तो डॉक्टर ने लिया, भूखा मरा मैं घर ते म्हारे तो रोटी लाया। अरे एंजॉय करा थे, बीच में छोड़ आए थे, मैं एंजॉय रोजाना हो, ताऊ की रोण की आवाज आई थी, भाजदे आए थे। ठीक सै। अपने जाए पीछे होया होगा फिर दर्द। ये बुढ़ापा थारे में भी आओगा, आगे तो हमने भी देखा। बुढ़े तो हमने भी होना है, इसी बात कोनी। नारायण, कसर तो कोन छोड़ी यार, सेवा होना यार। बूढ़े तो हमने भी होना है, देख लो किसी खत्म मट्टी होगी थारी। अरे तू उड़े ताऊ ने लेण गया था ना, तेरे खातर इज्जत मैं, मन्ने वा झोली पसारी थी, मैं भाई की इज्जत जावे है। कुणबा आला नहीं करेगा तो कौन करेगा यार? अरे तू तो कुणबा आली कोनी करदा, तू इसका बहकावा की ताऊ की सेवा कोनी करदा। एक हांडी दो पेट कराया था इसका बहकावा की। धरती तो रोटी सुथरी मिला दी उसकी बासी, ना चटनी ना मिर्च किमे। तो यार संदीप, इब के करा, तो इब बता नी यार मन्ने तू। अरे अन बिछी खाट पर सोया करदा, उड़े देखा था ना कुकर चादर और तकिए लगा रखे थे, धोळ पोस रहा करदा। बाकी एक बात बताऊं के संदीप भाई, वा सेवा है ना, किल्ला की होया करदी। ठीक सै, इसकी बात मेरे भी थोड़ी थोड़ी समझ में आण लग रही है। इनने के बेरा है, 20 किल्ले, 20 किल्ले की सेवा करण लग रहा है वो पाडे आला। अरे वो किल्ला की सोच के तो हम भी सेवा कर सको थे बुड्ढा की। अरे और बुड्ढे के मर गए गाम में, और बुड्ढे रहे, वे उनने कोन ले गया वो? और मर गए। म्हारले बुड्ढा ते आँख लग रही थी के उसने? उसने दया आगी, बुड्ढा पे दया जब ले गया है। उसने बुड्ढा पे दया ना आई, किल्ला पे दया आई सै। बुड्ढा रोया 1.25 घंटे ताई जब ले गया तो। को तो तेरा माँ बापू के लिए दुखी करे तो उनने कितना ही दुख होगा था मैंने। इब घणा बोला सै, मेरे बाबू ती ना जावे। माँ बापू ती ना जाओ, यो भी तेरा बाबू ही होगा, सोच समझ जरा तो तू। तो फिर हमने सेवा में कोई कसर छोड़ी थी? ले लो 20 किल्ले और मौज मारा बुढ़ड़ा, ठीक सै। चल रे नारायण, चलांगे, इनका कोई बोलिया उन्नू। तुम तो इसे कलम कर रहे थे, तेरे घर ने गा भी रोटी कोन खाता घर की, समझ गया? घणी बकवास सुन ली मन्ने, दोनों के दोनों एडिया थूक लागी, सरक जा उड़े ते। तू गाय की रोटी खा, इनका पड़ोसी भी पानी कोनी पिवा है। ये बनाए पंचायती, किसने पंचायती बना दी ये? तो थोड़ी सुन तो दिया करे, कुणबा आला की सुनिया करे थोड़ी बहुत। सुन लिए, दिमाग खराब करना, मजे लेना है अपने। कोई एक आधे की किमी करा ना, तो तू कोनी करण दे। कर ली। किसे ने टिकण भी दिया कर, थोड़ी बहुत देर तो टिकण लेने दे किसे ने, अड़े। बाबू आओगा ना तो अपने कहे आ जाएगा। ये तो मजे लेवू आदमी आवे हैं। कोई कोनी आवे, कुणबे बिना किम्मे कोनी, और वो बूढ़ा है ना, जिद्दी खोरा हो, आवे कोनी नू। न्यू किस तरह कोनी आवे, बाबू दाऊ आओगा। तू तो कोनी मानना भाई। बूढ़ा। हाँ बापू। अरे, मेरी जूती भी लिकड़ गई। जूती जाडा है, जूते पहर, जूते ले आऊं तेरे खातर। अच्छा। और जाडा में टाइट हो जाए, तेरे पैर ही जाना बात ने। सै तो जाडे के भाई। हाँ, गरम है। हाँ, मैं न्यू कहूँ था। हाँ। वो मेरी धोती और ल्या दे। धोती तो बाबू देख, मन्ने धो दी। धो दी? हाँ, धोती धो दी है। बेटा, इतनी सेवा करण लाग रहा तू, मैं तेरा बदला किस तरह तारूंगा? मन्ने मुश्किल ही बाप मिला है, ते मेरा बापू है, क्यां का बदला हो? वाह भाई वाह, देख कितनी सेवा करण लाग रहा है। अरे एक वो निर्भाग बूढ़ा। हाँ बापू, बोल। मेरा जी सा खराब हो रहा है। के बात होगी? मेरा ऐसा जी कर रहा है, जणू एक बार राकेश ते मिल आऊं। हाँ, के बात होगी? मेरे पहला तो आपने वो है, मिल आइयो, कद मिल के आणा है? कद के, आज जी करे था, और वो बोड़िया तो पड़ी रहेगी जिसी सै, वो आखिर ने मेरा खून सै। कोई बात कोनी, मिल आइए, एक बार मैं होक्का भर दूं, होक्का पी लिया आराम ते, मिलावांगे। आग बाळ राखी है? हाँ, आग बाळ राखी है। अरे बेटा, देख कितनी सेवा करे है। हाँ, मैं होक्का भर लाऊं, मिल के आवां। देख, एक यो छोरा है, अर एक वो निर्भाग। चलो मालिक। ले बापू, होक्का पी। वाह भाई। बूढ़ा। हाँ बापू। वो मेरे कुर्ते की गोज में किम पीसे हैं, लिया, वा भाड़ा किराया चाहिएगा। बापू, इब ती तो तू अपना अपना करे था। हाँ। अरे, तन्ने 1 मिनट में पराया कर दिया। अरे नहीं बेटा, पराया क्या बेटा रे, अरे, तेरा बेटा के काम आओगा? अच्छा, चल तो चल। हाँ, चल। चल। के बात बाबू, आजा। बूढ़ा, रुक जा एक बार। के बात होगी? 1 मिनट रुक जा। चल, चलांगे। के बात होगी? मेरा कोनी जी करदा मिलण ने। यो रोला क्यां का हो रहा है? चल, घर में बताऊंगा तन्ने। कोनी मिला है? बैठ बाबू। इब बता, वा के बात थी और उनका रोला क्यां तो हो रहा था? भाई, नू है बूढ़ा। हाँ। मन्ने तेरे ती आज ती जिक्रा कोनी करा इस बात का। अच्छा। मेरा तो आज भी मन छोरे में था। अच्छा। मैं तन्ने कहूँ था कि आज मेरा मन दुखी हो रहा है और मैं राकेश ते मिल के आऊंगा। फिर तू मन्ने रास्ते में उल्टा लिया, मिल के भी कोनी आया। हाँ, उल्टा क्यां ते लिया, मेरा तो मन नू था कि मैं मिल लूं। मेरा बेटा ने एक बार जी करा था मिलण ने। अच्छा, अच्छा। उनका आज भी जमीन का फतूर हो रहा है। उन निर्भागां कने एक खुड भी कोन देऊं मैं। जमीन का फतूर? हाँ, मन्ने तेरे ती बताई कोनी। बेटा, मेरे नाम 20 किल्ले सैं। अच्छा। हाँ। और वह 20 किल्ले मन्ने छोरे ती नाम कोन चढ़वाए। अच्छा, अच्छा। वह 20 किल्ले मैं तेरे नाम चढ़वाऊंगा। बात सुन ले बाबू, मन्ने कोन चाहिए या जमीन, ठोक्कर मारूं इस जमीन का मैं। व्यापार करण जाऊं ना, 5-7 लाख रुपये गोज में रखूं हूँ, ठीक है? या बात तो सही बेटा। और आशीर्वाद है थारे बरग्यां का, ठीक है? हाँ, और वे 1000 रुपये मन्ने तेरे पे क्यों लिए थे? 1000 रुपये? तन्ने दिए थे मेरे ते। अच्छा, आया मैं तेरा मोल करके को लाया। हाँ। तो अगर मैं तेरे पे 1000 रुपये नहीं लूंगा ने, हाँ। मैं टेम पर नहीं आऊंगा रे, उस टेम पर तू पक्का किमे गलत कदम उठावा र, तू मरा र। पक्की सौ की सौ जच गई थी बेटा। मरा र ने। हाँ। अर वे 1000 रुपये, 1000 रुपये मिला के अपने पड़ोस में ब्याह था, 2100 रुपये कन्यादान घाल दिए थे मैंने वे। ठीक? हाँ। हाँ। और नू बता, तेरी ओर तो ये किले मेरे नाम हो गए। हाँ, हो गए। हो गए। मैं किसे, राकेश ने तो फुट्टी कौड़ी कोन दूं। तो राकेश ने फुट्टी कौड़ी भी कोन दूं। चल, उसने फुट्टी कौड़ी कोन देवे है। हाँ। तेरी ओर तो मेरे नाम हो गए किले। तेरे नाम हो गए। तो तेरा पोता पोती? पोता पोती तो बेटा कोनी सूत बैठ्या, ब्याह नै तो कई दिन होगे, मालिक की मर्जी है, बस कोनी सूत बैठ्या। भाण होगी म्हारै? हाँ, तेरे बेबे सै, राकेश तै बड़ी रही। राकेश तै बड्डी बेबे है? हाँ। बाबू, तन्नै मेरे पै विश्वास सै ना? हाँ, विश्वास। सै ना विश्वास? विश्वास पक्का, तेरे नाम करूंगा ये किल्ले। ठीक सै, तू टेंशन ना लेवै, टेंशन फ्री हो जा, ठीक सै। ये 20 किल्ले मैं मेरी भाण के नाम करूंगा, ठीक सै। जिस चीज की मन्नै चाहना थी, वा तो मन्नै मिलगी। अरे मेरे बेटा। मालिक की दया तै सब किमे अपणा पै, टेंशन ना लेवै, मैं रोटी लाऊं हूँ, तन्नै भूख लाग रही होगी। देख मालिक, किसे किसे रंग दिखावैगा। एक बेटा सेवा करै है, एक बेटा नै धन माया चाहिए है। तेरी मर्जी के सिवा किमे होंदा तो है कोनी, बाकी तू ए चलावैगा जिस तरह चलावै, तेरी मर्जी है मालिक। तमनै के लागै, कटड़ा जमीन राकेश की भाण के नाम करावैगा या अपनी भाण के करावैगा? भाई, जमीन का लोभ हो सै बुरा। कटड़े आला नू राकेश की भाण के नाम क्यों करावैगा, अपनी भाण के नाम करावैगा जमीन वो। या बात तो सही कहे भाई। तम क्यों जिद करो हो, इसका तो अगला भाग देख लेंगे यार।